आज के जमाना म साले कोनो काखरो नइ होय। जउन ल ते अपन आदमी कहिबे, उही पाछू डहन लात मारथे। न संगी साथ देवय, न दुनिया। पाँव परत हों महाराज, तोर अतेक नाव सुने हों, ते पाय के अपन लइका के भविष्य जाने बर तोर पास आय हों। बेटा, ते एकर बर का सपना देखे हस? मैं एला पढ़ा लिखा के डॉक्टर बनाहूं महाराज। अपन सपना ला पेरा म मिला के गरवा ला खवा दे। ए का फालतू बात कहिथस महाराज? मैं फालतू नइ बोलत हों बेटा, ये टूरा एक नंबर के डिफाल्टर निकलही। एखर सारी जिनगी दोस्ती यारी म मटरगश्ती करत गुजरही। अउ एखर बिहाव के का होही महाराज? बिहाव? ओकर चिंता मत कर, वो खुदे कर डारही। अइसन झन बोलो महाराज, मोला भरोसा नइ होथे के मोर लइका हर अइसे करम ल करही। भरोसा नइ होथे? तोला करे ल पड़ही। साले, अइसन बच्चा अपन जिंदगी में नइ देखेंव, जउन साले तीसरी में 3 साल से फेल होथे। हमर का गलती हे? हम त रात दिन मर मर के पढ़थन, फेर गुरुजी हमला फोकटे फोकट फेल कर देथे, त हम का करन? ए गंगाराम, निकाल मोर 300 रुपया ला। हव, आ ना, झाड़ लगे मोर इहाँ पइसा, तोड़ ले साले ल। तोर झाड़ ला ती भर साले, मोर 300 रुपया ला निकाल। का के 300 रुपया बे? मोर कुकरा के, अउ का के? अरे नानचुक ले पाल पोस के बड़े करे हों, दाना भूसी खवा हों, ओकर बर घर बना हों, का के बोलथस? एक मिनट यार, कुकरा काखर रिहिस? मोर आय। तो साले तोर कुकरा के पइसा ल मैं काबर देहूं बे? काबर नइ देबे? कुकरा ल पोसबे ते, पइसा ल देहूं मैं। कुकरा पोसे के ठेका लेहूं का बे तोर? भाग इहाँ ले साले। फालतू बात मत कर, काबर नइ देबे? मोर कुकरा मर गे। आय? कुकरा मर गे? का हो गे रिहिस यार ओला? बीपी बाढ़ गे रहे होही, है नी? शुगर के बीमारी रहे होही, हार्ट अटैक आ गे होही साले ओला। ओहर दारू पी के घोलंड गे होही। अबे कुकरा दारू पीबे? कुछ भी बोलथस साले। तोर लइका मारे कुकरा ला मुसुर मुसुर करथस साले, अउ मुंह फारत हे। काबर मारे हो बे साले हरामखोर ओखर कुकरा ला? कइसे? पथरा ल फेंक के मारे रिहिस का बे कुकरा ला? अरे पथरा ल फेंक के नइ मारे हे, चोटा ल मसक के मारे हे। साले हरामखोर कुकरा ल मारे बे। कदी रे? साले हरामखोर, तोला बहुत, बहुत साले नहीं ना, नहीं ना बाबूजी, नहीं ना, नहीं ना। का गंगाराम, कइसे उदास बइठे हस? देख ना यार, परेशान हो गेंव। मोर टूरा एको कनी नइ पढ़े। 3 साल में तीसरी क्लास पास नइ करे। पारा मोहल्ला मोर फजित्तल कराथे तेन अलग। गांव में रबे गंगाराम, त लइका मन ला बने कइसे पढ़ाबे? मैं नइ चाहंव दुरपत के मोर टूरा खेती किसानी करे। मैं एला बने सन पढ़ा लिखा के डॉक्टर बनाना चाहत हंव। फिर एखर दिमाग पढ़ाई लिखाई में बिल्कुल नइ लगे। मोर साथ शहर चल गंगाराम, वहाँ बच्चा मन के भविष्य उज्जवल बनथे। फिकर not more दोस्त, तोर सारी व्यवस्था वहाँ करवा दूँ। अइसे का मोर दोस्त? ये तो एकदम फर्स्ट क्लास बात हे। लक्ष्मी, बिहनिया 6 बजे के बस हे, सब सामान मन ल सकेल के रख लेबे। बाबूजी, ते अपन ध्यान रखबे, मैं साल 2 साल में आत रहूं। साले एक लात मारहूं, तोला जउन करना हे कर। साले नहीं तो एक तो घर दुआर ला खाली छोड़ के अकेला जात हस। अइसन औलाद से तो बेऔलाद होना अच्छा हे। साले नहीं तो साल 2 साल में आहूं। डॉक्टर बनही। अबे साले, मरे के बाद सूजी देबे। चुप साले, दुहूं घुमा के एक झापड़। बाबूजी। अरे, मोटर रस्सी डाल के तोला। कइसे? हैं? कइसे? बाबूजी, मैं ओकर ले बहुत प्यार करथों बाबूजी। प्यार करथस? प्यार के तोर ऐसी ये तैसी। बाबूजी। भैया, जान ले लेबे काय कर? ए, बीच में मत बोल। बाप के मारे के बाद कोनो ला बोले के हक नहीं हे। मोर बेटी हे, एला मारा या छोड़ो, तोला का करना हे? मैं साले एकर बर बिहाव बर रात दिन लड़का खोजत हंव, अउ ये साले अधरतिया अपन आशिक सन मोबाइल में बात करत हे। बाबूजी, मैं ओकर बिन नहीं जी सकंव। मोला ओकर से मिला दे बाबूजी। जा बेटा, अंदर जाके सो। जवान बेटी ऊपर अइसन हाथ उठाना ठीक बात नहीं हे भैया। ते मोला सिखोथस धनसाय? हाँ भैया, एक घांव तो सोच के देख, कइसन ओकर बचपन में ओला मया करत रहेस, ओकर मुंह ले पापा, पापा सुने बर तरसत रहेस, अउ आज अतेक निर्दयी होके ओला पीटत हस। थोड़िक तो मया कर भैया, वो का कहत हे तेला तो सुन। धनसाय, शिक्षा मत दे मोला। शुकर मना, तोर लइका मन अभी छोटे-छोटे हे। जतकी प्यार मैं आज अपन बच्चा मन से करथंव, ओतकी प्यार इकर बड़े होए के बाद भी करत रहूं। ते देख लेबे भैया, ते देख लेबे। ए जी, हमर मन के जब लइका बड़े हो जही, त तेहू ये मन ला अइसने मारबे का? मोर जान निकल जही गोदावरी, मैं अपन बच्चा मन ऊपर कभू हाथ नइ उठा सकंव। बेटा, देख ना जी, तोर बाप तोर बर चाय लाने हे। अबे उठ ना बे साले चोर, 9 बज के 20 मिनट हो गे। चिरई चिरगुन, गरुवा बइला, कुकुर बिलई, सब्बो झन हर उठ गे। जम्मो झन हर अपन काम धाम में लग गे हे। अभी तक सुते हस बे साले चोर। बाबूजी, ते अतेक प्यार ले मोर से बात झन करे कर। अतेक बढ़िया सपना देखत रहेंव, काबर फोकटे फोकट आके मोला कोचक देस? तोला ज्ञान देना भी महापाप हे रे बेटा। चाय ल पी अउ स्कूल जा। आज तोर 12वीं के रिजल्ट निकलत हे। हे भगवान, हे भगवान, आज मोर 12वीं के रिजल्ट निकलने वाला हे अउ मोला पता ही नहीं हे। अबे ले बे तोर चाय। बाबूजी, माँ, बाबूजी, मैं पास हो गेंव माँ, मैं पास हो गेंव बाबूजी। वाह, बहुत सुंदर बेटा। त कौन डिवीजन आय हस? थर्ड डिवीजन बाबूजी। वो तो मोला मालूम हे साले। ते का मोर नाम ला रोशन करबे बे? साल भर मटर गश्ती अउ कर डालो पढ़ाई के ऐसी की तैसी। ते काबर अतेक खिसियाथस बाबूजी? पर साल तो सप्लीमेंट्री आय रहेन। माँ कसम, तोर जवाब के कोनो प्रश्न नइ बने। साले जिंदगी सिरा जाही तोर बर सपना देखत देखत। चल भग बे, दूर हो जा मोर आँखी के सामने से। माँ, बाबू ला बोल ना वो, अतेक प्यार करथों मैं ओला, फेर ओ मोला प्यारे नइ करे। माँ, मैं एके ठन तो तुम्हर लइका हों जी, अउ मोर एके ठन तुमन हो। मया दे दे, मया ले ले मोर बाबू, काबर बिलई असन खिसियाथस गा? साले, मैं हर बिलई कस खिसियाथों? मैं तोला बिलई दिखथों? रुक, तोर अभी लादी पोटा ल निकालथों साले। रुक, तोर ऐसी की नहीं, नहीं बाबू, नहीं, नहीं बाबू, नहीं। मार, मार, मार के ना तोर तो लादी में होले मुक, मुक। नहीं बाबू, नहीं बाबू, नहीं, नहीं, नहीं। आज इहाँ ले मैच खेलना हे, काली दूसरा टीम ले मैच खेलना हे। साले साल भर क्रिकेट खेलई अउ पढ़ई म बिलई। अतेक जोर से झन चिल्ला, खेले ल जाथे फेर घलो पास तो होय। चुप चेपटी, थर्ड डिवीजन आय हे, ओमा होशियारी मारथस ते हा। हमला चमकाथे भगवान जी। हाँ। बाबूजी, दाई ला चेपटी झन बोले कर। साले चुप। हेलो, कौन? हाँ, गंगाराम बोलत हों यार। हाँ गंगाराम, का होइस तोर लइका के रिजल्ट? का होही, थर्ड डिवीजन आय हे साले हर। अउ तोर टूरा हर? अउ साले थर्ड डिवीजन आय हे। बड़ परेशानी हे जिंदगी में यार। हमन रात दिन मर मर के कमाथन कि एमन ला पढ़ाबो लिखाबो, अउ एमन हमर सपना ऊपर स्टंप गड़िया के साल भर क्रिकेट खेले में भिड़े रहिथे। का बतावं यार दुरपत, समझ में नइ आत हे यार। अउ तोर टूरा हर का करत हे अभी? बोजत हे साले, अपन चेपटी दाई संग। बोजे बर हमी मन दिखथन, ते बोजथस त नइ कहस। अबे चुप! नहीं राजा के बाबू, मैं तोर सब्बो बात ला मानहूँ, लेकिन ये बात ला मैं नइ मानव। मैं राजा ला अच्छा ले जानथों, ओहा कोनो टूरी संग बात नइ करे। फेर टूरी मन तो ओखर से बात करथे। अरे अपन लड़का हर पूरा स्टाइल ला चेंज कर दे हे। कभू कहूँचो बन संवर के जात नइ रिहिस, अब जाके देख कॉलेज में ओखर जलवा ला। अउ ते का जानबे ओ प्यार मोहब्बत ला? जनम जात में तोला कहूँ एक लेटर भी दे हे? बड़ जानबे मोला। जया पर्दा रेहेंव अपन कॉलेज म। टूरा त टूरा मन, गुरुजी घला हमला लाइन मारत रिहिन। एक एक बात सच होथे लक्ष्मी, साधु महाराज के एक एक बात सच होथे। पहिली ओहर बोलिस, मोर लड़का हर डिफाल्टर निकलही, वइसनेच होइस। फेर वो बोलिस, एखर पढ़ाई लिखाई जीरो रही, वहू सच होगे। अब बस साधु महाराज के एके ठन बात बचे हे कि मोर लड़का हर अपन मर्जी ले बिहाव करही। हे बमलेश्वरी मैया, अतेक तो कंफर्म हे कि मोर लड़का हर अपन मर्जी ले बिहाव करही। फेर सोचथों, अइसे कोन टूरी हे अउ कहाँ हे? जी, मेरा नाम धनसाय है और मैं आपके घर के बाजू में रहने आया हूँ। एक छोटा सा निवेदन था मेरा आपसे। मेरे इस नए घर का ताला खुल नहीं रहा है, इसकी चाबी मैं भूल के आ गया हूँ। हाँ, बिना चाबी के कोनो ताला खुलथे जी? वो तो आप ला लाय ल पड़ही। दरअसल मैं इसकी चाबी नहीं ला सकता क्योंकि नहीं, ओला तो आप ला लाय ल पड़ही। बिना चाबी के कोनो ताला खुले जी आज तक? अरे भाई, जब ताला नहीं खुले त तोड़े ल पड़थे। आप मेरी बात को ही नहीं समझ रहे हैं। मैं वापस चाबी लेने बिलासपुर नहीं जा सकता, इसको तोड़ना ही पड़ेगा। हाँ, बात तो सही है, ताला ला तो आप ला तोड़े बर परही। अरे, उसी के लिए तो आपके पास आया हूँ। अगर आपके पास हथौड़ी होगी तो मेरा काम बन जाएगा। हथौड़ी? हथौड़ी तो मोर घर में नहीं है। वाह, हवे ना बाबू, पाछू कपाट बाजू माड़े हवे। अंकल, काली बाबू बिजली के बोर्ड ला ठोकत रहिस हे, ओला खुदे नहीं मालूम हवे। ते रुक, मैं ला के देवत हूँ। बाबूजी, पड़ोसी मन के सेवा करना हमर परम कर्तव्य रथे। बताओ अंकल, कोन डहर के ताला ल तोड़ना हे? एदे घर के ताला ल तोड़ना। सुन न गा ए भैया, आओ हमर इहाँ बैठू, चाहा पानी पी लू, कहाँ उहाँ घाम म बैठे रहू। त आप मन का बिलासपुर ले आए हव? त ये नोनी के का नाम हे? बता ना तोर नाम ला। किरण राजपूत। त ये कोन क्लास म हे? BA first year. अई, हमर बाबू घलो बीए म एडमिशन ले। कइसे राजा के बाबू? हव, ले बर तो ले हे एडमिशन, फेर ओकर पढ़ाई लिखाई में कोनो ठिकाना थोड़ी हे। अरे, नवा नवा सगा मन आए हें, ओमन ला चाय पानी पूछबे के फकत पूछताछ करत रहिबे? जा बेटा, सगा मन ला चाहा दे के आबे। माँ, वो सगा मन ला चाहा संग बिस्कुट घलो दे देन का वो? हाँ, दे दे। महादानी पुरुष, घर के जतेक सामान हे, सब्बो ला दे दे। बाबूजी, कइसन बात करथस? घर आए सगा मन ला चाहा संग बिस्कुट देना परम कर्तव्य होथे। देख, तोर टूरा के परम कर्तव्य ला। टूरी ल देख के लाइन मारत तेला नी बतात साले। अरे लक्ष्मी, वो टूरी घलो बीए फर्स्ट ईयर में हे का वो? हव, वो टूरी घलो बीए फर्स्ट ईयर में, अउ हमर बाबू घलो बीए फर्स्ट ईयर में। ए दादा। सुन न गा, ए मेर प्रिंसिपल रूम कोन मेर हे? मैं कॉलेज म नवा प्रोफेसर आए हूँ। त तोर बाप के नौकर हों बे, जउन मैं तोला पता बताहूँ? कैसा का कार्टून आदमी है यार, पता पूछ रहा हूँ तो कुछ भी बोल रहा है, बता नहीं सकता क्या? काबर बताहूँ बे? का सोच के मोला पता पूछत हस? अरे, मैं समझेंव ते ये कॉलेज के चपरासी होबे। अबे, दुहूँ घुमा के एक ठन दांत नी बांचे। अबे टकलू। चपरासी बोलथस बे? घटिया आदमी, मिल तोला फेर मैं बताहूँ। अबे टकलू, डामर, दिखता तो चपरासी जैसा है और देखो तो पावर प्रिंसिपल से भी ज्यादा। यह का हे? प्रिंसिपल के कमरा अउ प्रिंसिपल ह नदारद हे। देखे ल पड़ही, कोन हे प्रिंसिपल यहाँ के। क्या ज्यादा बात कर रहा है? सस्पेंड कर दो साले को। क्या विधायक का भाई है? साला मेरे को जानता नहीं है, वाट लगा दूंगा मैं उसकी। निकल गे बेटा होशियारी, अब आस लाइन में। चपरासी बोला था साला मेरे को, और क्या बोला? टकलू। I am sorry sir, मैं नहीं जानत रहेंव कि आप यहाँ के प्रिंसिपल हरो। ते इहाँ पढ़ाबे या अइसने टाइम पास करबे? नहीं सर, मैं यहाँ पढ़ाए बर आए हूँ। अउ मैं आप ला माफी मांगत हूँ जी। ठीक हे, तोला माफ कर देंव। फेर एक बात याद रखबे, तैं कॉलेज में कोनो ला इज्जत देबे चाहे झन देबे, फेर मोर इज्जत तोला करे ला पड़ही। आपेच के इज्जत करहूँ सर, ये मोर प्रॉमिस हे। मोगाम्बो खुश हुआ। का दिन रहिस हे भाई हमर स्कूल के। हमन चारों टूरी मन के बाजू म बइठन, गुरुजी हमन ला पढ़ाए, अउ हमन टूरी मन ला झड़ी मारन। अउ सांझ कुन पूरा पीरियड खतम होए के बाद खाली क्लास देख के, माँ कसम, जीव धक ले हो जाए भाई। ओमन हमन ला गणित के सवाल हल करके देवत रिहिस, अउ हमन हा ओमन ला हिंदी के निबंध बतात रहेन। फेर साले हमर मन के फूटहा किस्मत। ओमन ला बीएससी में एडमिशन मिल गे, हमन ला बीए में एडमिशन मिल गे, वो भी साला वेटिंग लिस्ट में। त थर्ड डिवीजन सप्लीमेंट्री आबो, त बीएससी में का कांदा एडमिशन मिलही? ए सोच बेटा, चिट नी मारे रहितेन, त यहू दिन देखे ल नी मिलतिस। हमर मन के आइटम हा बीएससी में एडमिशन ले ले हे झिलिटी भाई, अब हमन ओकर मन से कभू नी मिल पाबो करे। चुप बे साले, एला देखो, समय के साथ चलना चाहिए बेटा। वो का किथे ना, तू नहीं तो और सही, और नहीं तो और सही, और नहीं तो तोरेच पास आबो साले ला। चलो छोड़ो यार, काली चलथन कॉलेज, अउ देखथन का हे माहौल। हमर बिना ए कॉलेज लवारिस हे, अउ हमन ए कॉलेज के महान खुरापाती टूरा हवन। कोन ला कोन डहर पढ़ना हे, कोन ला कोन डहर रेंगना हे, एकर डिसीजन हमन लेथन। अरे, आज रैगिंग के दिन हे, जम्मो जूनियर छात्र मन एक एक करके मोर आघू में आ जाओ। अरे ए गोल्डी, बला ना रे, कोन कोन नवा टूरा आहे? ए टूरा मन नवा नवा आहे का रे? नवा तो आय लगथे गोपी बाबा, बलान का ए डहर? बला साले मन ला। ओए! नाने चिरई, एती आबे। राजा, ओमन से झगड़ा करना बेकार हे, ओमन हमर रैगिंग लेने वाला हे। रैगिंग लेवत हे ना, चल ना देखथन, ओकरो मन के इच्छा ला पूरा कर देथन। नाम का हे? मल्लिका शेरावत। यहाँ का नाम हे बे? मल्लिका शेरावत? असने कोनो नाम होथे का? अबे ते मोला जानस नहीं, मरत ले मारहूँ साले। गोपी भैया, तेला मार के काय करबे? एकर नामे मल्लिका शेरावत हे। टूरा जात अउ टूरी के नाम, वो भी हीरोइन के। चल भाग बे यहाँ ले। साले हमर रैगिंग धंधा में अइसन बेशरम आदमी आज तक नहीं देखे। तोर का नाम हे बे? राजा, राजा, राजा। गोपी बाबा, देखत हस कतना जानदार आइटम हमर कॉलेज में एडमिशन ले हे। ए हीरो, तोला मोर एक काम करना हे। पाछू डहर देख, जो लाल सलवार सूट में टूरी आथे। जा, ओला I love you बोल के आ। ते दूसर कोनो काम बोल दे गोपी भाई, फेर मैं ये काम नहीं कर सकूं। साले, हमन ला मना करथस बे, सीनियर जूनियर के फरक नहीं मालूम का तोला? जा, ओला बोल के आ। ओमन मोला बोले हे कि तोर पास आके कुछ बोलना हे, जेला मैं बोलना नहीं चाहूँ। तोर पास आके पूछही ना, तो ते बोल देबे, मोर करा आय रिहिस बोले बर। का? I love you, I love you, I love you. अबे बोल ना बे, साले नहीं तो टांग तोड़ दूंगा। ए, ओमन मोर रैगिंग लेवत हे, ते अपन दिमाग मत लगा ना। तोर पाँव पड़त हँव गोपी भाई, ते तो मोर जिंदगी बना देस बेटा। May I come in, sir? नइ माने रे मन गोरिया, कइसे करँव मन नइ माने रे। हाय, नइ माने रे मन गोरिया, कइसे करँव मन नइ माने रे। घेरी बेरी आवत हे सुरता तोर, तोर मोर बंध गे मया के डोर। घेरी बेरी आवत हे सुरता तोर, तोर मोर बंध गे मया के डोर। नइ माने रे मन गोरिया, कइसे करँव मन नइ माने रे। के भौंरा मया गीत गावत हवय देखना, ले ले के नाम तोर नाचत हवय देखना। ओए होए, मन के भौंरा मया गीत गावत हवय देखना, ले ले के नाम तोर नाचत हवय देखना। मन के संदेशा अपन मन ले तैं भेजना, मन के संदेशा अपन मन ले तैं भेजना। नइ माने रे मन गोरिया, कइसे करों मन नइ माने रे। आँखी मा समाए हवय रूप तोर मैना, कहि डारेंव मन के बात तहूँ कुछु कहना। होए होए, आँखी मा समाए हवय रूप तोर मैना, कहि डारेंव मन के बात तहूँ कुछु कहना। दूनों झन हो जाबो एक, नइ हे कुछु भेदना। दूनों झन हो जाबो एक, नइ हे कुछु भेदना। नइ माने रे मन गोरिया, कइसे करों मन नइ माने रे। हाय, नइ माने रे मन गोरिया, कइसे करों मन नइ माने रे। घेरी बेरी आवत हे सुरता तोर, तोर मोर बंध गे मया के डोर। घेरी बेरी आवत हे सुरता तोर, तोर मोर बंध गे मया के डोर। नइ माने रे मन गोरिया, कइसे करों मन नइ माने रे। किरण, कइसे लागिस बेटा कॉलेज इहाँ के? ठीक हे माँ, अब स्कूल अउ कॉलेज के माहौल म थोड़ा अंतर तो रबे करथे। देख बेटा, मोर पूछे के गलत मतलब झन निकालबे। तोर पिंकी दीदी के कोन बात ला नइ मानेन? बचपन ले जोन बोलिस, ओला मानेन, ओखर पूरा शौक करेन। अउ जब बिहाव के बेरा आइस त अइसन करम कर डारिस। हमर मन के जात समाज में आना जाना बंद हो गे हे। पिंकी ह बहुत अच्छा लड़की हे। पिंकी पढ़ाई म कतका होशियार हे। पिंकी जइसे संस्कार अउ व्यवहार लड़की देखे ला नइ मिले। कतेक गुमान रहिस हे पिंकी ऊपर, फेर वाह रे पिंकी, हमर पूरा शक्ति ला खतम कर दिस। नइ न माँ, तें अइसे झन बोल। जोन गलती दीदी करे हे, ओ मैं नइ करों। मैं तोला वचन देथंव। आज मैं तुमन ला समाजशास्त्र पढ़ाहूं। सबे लइका हो, समाजशास्त्र के पुस्तक ला निकाल लव। समाज संबंधों का जाल है। मैं कायवा मोला डस्टर ले काबर मारे सर? मोला डस्टर ले काबर मारे? मैं ह यहाँ तोला पढ़ात हों अउ ते पाछू डहा टूरी मन ला देखत हस। मैं नइ देखों सर, कोनो टूरी ला नइ देखों सर। अच्छा, ते नइ देखस? तुमन बताओ गुड़िया, ये का बने कहात हे? झूठ बोलत हे सर, ये रोगहा चोरहा टूरा अइसनेच करथे। May I come in, sir? का बात होगे सर? सब झन अतना हंसत हव? साले, एतेक बड़े कॉमेडी हो गे कि पेट ला पकड़ के हंसे लगा दे। ओ दिव्या, लिटिल चोरहा किहिस। साले चोरहा। अबे चोरहा। अबे साले चोरहा। चोरहा। Silence. Excuse me, please. जोन होगे तोन होगे। काकरो बोले से ते चोरहा थोड़े हो जाबे बे। भइगे सर, जादा हमर मजाक झन उड़ावव, नहीं तो दाई ल जाके बता देबो। किरण। किरण, मैं तोला अपन दिल के बात बतावत हंव। अगर तोर जवाब हाँ होही, त कोनो बात नहीं, अउ तोर जवाब ना होही, त दू बात हो सकत हे। या तो ते मोर ले बात करबे, या मोर ले बात नहीं करबे। ते मोर ले बात करबे, त कोनो बात नहीं, मैं तोला समझा लूहूं। अउ ते मोर ले बात नहीं करबे, त दू बात हो सकत हे। या तो ते अपन बाबूजी ला बता देबे, या अपन बाबूजी ला नहीं बताबे। अपन बाबूजी ला नहीं बताबे, त कोनो बात नहीं, अउ अपन बाबूजी ला बता देबे, त दू बात हो सकत हे। या तोर बाबूजी ह तोला मोर ले कहीं दूर ले जाही, या मोला धर के सोट दिही। मोला धर के सोट दिही त कोनो बात नहीं, मैं तोर बर कुटत ले मार खा लूं। लेकिन अगर तोला मोर ले कहीं दूर ले जाही, त दू बात हो जाही, या तो मैं तोर बिना जी पाहूं, या नइ जी पाहूं, काबर कि ते मोर जान हस, अउ मैं तोर बिना नइ जी पाहूं। अब फैसला तोर हाथ में हे कि मैं जियों, फेर मर जाऊं। का होइस यार, तोर मामला आगे बढ़िस? अरे नहीं यार, मोला लगथे, मोला अपन प्यार के इजहार करे बर कोनो अउ तरीका अपनाए ल पड़ही। एक काम कर, मैं तोला तरीका बतात हंव। मोहल्ला के कोनो टंकी में चढ़ जा अउ जोर से चिल्ला, "किरण, मोर दिल के रानी कब बनबे?" चुप बे, चपड़ गंजू, बेफालतू के टाइम पास करत हस। जा बे, पेग मार के आबे, भट्ठी खुल गे होही। तोला कोनो दूसरा तरीका अपनाए के जरूरत नइ हे। मैं तोला तरीका बतात हंव। अब सुन, ते इही मेर आके 3 दिन तक ला किरण ला अपन दर्शन देत जाबे। अउ प्यार से ते मुस्कुरात जाबे। अबे चुप ना बे, मोला बतान दे ना, ते काबर अपन होशियारी मारथस। चल तिही बोल। 3 दिन दर्शन दे के बाद चौथा दिन अचानक से गायब हो जाबे। ओह पलट के जरूर देखही मोर दोस्त, ओकर मन उदास हो जाही। अपन मयारू के दिल में जगह बनाए के इही तो फंडा हे मोर दोस्त। अइसे का? हाँ। अरे अरे भाई रे, अंजोर गे भाई रे, अरे अरे भाई रे, अंजोर गे भाई रे, अरे अरे भाई रे, अंजोर गे भाई रे। हे, हे, हे। नइ देखे यार, कतनो भी कोशिश कर ले, नइ देखे। 11वीं क्लास में तुमन जानथो, मैं ह कइसे साहू पान ठेला वाला टुरी सपना के साल भर पाछू परे रहेंव। एक घांव तो देखतिस। साले साल भर बाद बिहाव के दिन बिदाई के टाइम कार म बइठत बइठत टाटा करत रहिसे। टूरी मन ला समझ पाना बहुत कठिन हे। तुमन यार कोनो चीज ला समझो नहीं, जानो नहीं, त ओकर बारे में बात मत करे करो। टूरी मन के सोचे के तरीका बिल्कुल अलग होथे रे। ओमन हमर टाइप के आंडू पांडू बात ला नहीं सोचत रहय। ए दे यार, टूरी I love you बोल दिस, त धर के पोटार लेतेंव, साले खक्खी। काबर हंसत हस बे, साले कोलिहा? अबे ते सही बात बोलत हस, ते पाय के मैं हंसत हंव। साले काबर कि हमर ले ज्यादा तोला एक्सपीरियंस हे। अरे पगला, टूरी मन के दिल बड़ा नाजुक होथे रे, एकदम फुग्गा टाइप के, एक कनिक सूजी ल चुभोत ले फट ले फूट जथे। चल तिही बता, किरण मोला देखबे नइ करे, एखर मतलब मैं का समझों? धत्त रे पगलू, टूरी मन देखथे रे बेटा, ओकर आगू जाबे त नी देखे। ओ तोर निकले के बाद पाछू डहार ले बड़ा प्यार से मुंडी ल उठा के देखथे रे, अइसे। चुप बे साले, कुछ भी बोलथस ते यार। चल, मैं झूठ बोलत हंव ना, त कल इच्छा अजमा लेबे, फुल गारंटी के साथ। किरण, तोर कॉपी म लेटर हे। हाय मोर जान किरण, अगर ते मोर ले प्यार करथस, तो रात के 12 बजे अपन कमरा के खिड़की ला खोलबे। अगर ते खिड़की ला नइ खोलेस, त मैं समझ जाहूं कि ते मोर ले प्यार नइ करस, अउ काली ले तोर पीछा छोड़ दूहूं, अउ तोला भुलाए के फुल कोशिश करहूं। अगर तें मोर ले प्यार करथस, तो रात के 12 बजे अपन कमरा के खिड़की ला खोलबे। अगर तें खिड़की ला नइ खोलेस, त मैं समझ जाहूं कि तें मोर ले प्यार नइ करस, अउ काली ले तोर पीछा छोड़ दूहूं, अउ तोला भुलाए के फुल कोशिश करहूं। घेरी बेरी आथों जाथों, रद्दा म काबर नइ जानो रे। बोले अउ देखे बर मन हा करथे, काबर नइ मैं जानो रे। घेरी बेरी आथों जाथों, रद्दा म काबर नइ जानो रे। बोले अउ देखे बर मन हा करथे, काबर नइ मैं जानो रे। तोर बिना जीव लागे ना, तहीं मोला समझाना रे। तोर बिना जीव लागे ना, तहीं मोला समझाना रे। तैं अब मोला झन तरसाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। तैं अब मोला झन तरसाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। तैं अब मोला झन तरसाना रे। आ, हा, हा। हे माँ बमलेश्वरी, बचपन ले आज तक मैं काकरो दिल ला नइ तोड़े हूँ, न कोनो गरीब के बिगाड़ करे हूँ। फेर ये बात अलग हे कि मैं पढ़ना चाहत हूँ माँ, फेर साले मोर माइंड म निंगबे नइ करे। एकरे कारण मोला बाबू चिल्लाथे। मैं तोला एक बात बतात हूँ माँ, मोला एक लड़की से प्यार हो गे हे। ओकर नाम किरण हे। वो हमर घर के बाजू में रहिथे। माँ, अइसन कोनो चमत्कार कर दे कि एक घांव ओकर हाथ के बने चाय पिए ला नसीब हो जाए। May I come in, sir? आओ महापुरुष, आज अतेक जल्दी आ गे? ए ले, छुट्टी घलो हो गे। किरण, तोर इतिहास कापी देबे का? ते मोला सांझ कुन लाके दे देबे का? भाई, अब काली कॉलेजे में दे पाहूँ, सांझ कुन कहाँ दूँ तोला? काबर? मोर घर में आके नहीं दे सकस का? अरे, एला त मैं सोचे नहीं पाएंव। इही बहाना हमर यहाँ चाय पी लेबे। नमस्ते अंकल, वो किरण हे का? ओकर ले काम रहिस हे। ते तो बगल में गंगाराम रथे, ओकरे टुरा हरस ना? जी अंकल। आओ बेटा, आओ बैठो। किरण, देख तो बेटा, तोर ले मिले बर कोन आहे। किरण, वो तोर इतिहास कापी देना रहिस। बैठो बेटा, चाहा पी के जाहू। अंकल, आज मोर अउ झिल्ली के ना झगड़ा हो गिस। काबर यार? ए कथे अंकल कि दुनिया में पैसा ही सब कुछ हे। फेर आप ही बताओ अंकल, का आदमी मरे के बाद पैसा लेके जाथे? हाँ, हाँ, नहीं जाए बेटा। सुने बेटा झिल्ली, अंकल का कहत हे तेला? पैसा लेके कोनो नहीं जाए बे। आदमी के सबले पहिली होथे ओकर चरित्तर। अच्छा काम करबे तो तोर मरे के बाद दुनिया कही, बेचारा बेमौत मर गे, बिना शादी के। अउ गंदा काम करबे त सारी दुनिया कही, अच्छा होइस, मर गिस साले झिल्लिट्टी। कतिक पैसा लेके गिस, एला कोनो नहीं देखे बेटा झिल्लिट्टी। वाह, बहुत सुंदर विचार हे बेटा तोर। अउ माँ बाप के पाँव म सरग रथे बेटा झिल्लिट्टी। माँ बाप के सेवा सबले बड़े सेवा हे। कइसे अंकल जी? वाह बेटा वाह। लो बेटा, चाय पियो। नहीं अंकल जी, मैं चाय वाय तो पीबे ही नहीं करों। ये हमर झिल्लिट्टी भाई हे, बहुत चाय पीथे। शुगर हो जाही बेटा तोला, ज्यादा चाय मत पी। बाहिर निकल बेटा, तोला बतात हूँ कोन ला शुगर हो जाही। त 12वीं में कौन डिवीजन आए रहेस बेटा? First division uncle. ए कइसे डोकरा असन खांसे चालू कर दे? का होगे जी तोला? कुछु नहीं अंकल, लगथे मोर दाई ह मोला याद करत हे। चल राजा, मोर हाथ गोड़ थरथरासी लगत हे। नहीं, अच्छा हस बेटा ते पढ़ाई में। अच्छा अंकल जी, अब हमन जावत हन। अबे छोड़ ना बे, पटक डलबे का मोला? अबे आज बेदम खुश हों बे मैं, बेदम। बहुत होशियारी मारत रहेस बेटा अंदर मा। साले ज्ञानी पुरुष, माँ बाप के चरण में सरग मिलथे। चल बेटा, तोर घर में सरग ला दिखाथों। ले चल ना भाई, अतेक भी नहीं करबे बे ते अपन भाटो बर। साले तोर ऐसी तैसी। राजा, ये मोर लव लेटर हे, जोन ला मैं तोर बर लिखे हंव। मोला कब जवाब देबे? सुन दिव्या, ये लेटर के हकदार कोनो अउ हवे। अउ तोर बर तो मैं ए साल के रक्षाबंधन के इंतजार करत हंव। ओ दिन तोला अपन बहिनी बनाहूं अउ झिल्लिट्टी ला अपन जीजा। छी, छी, मैं मर जाहूं, मोर शरीर के कुटका कुटका हो जाही, लेकिन ये झिल्लिट्टी ला कभू लव लेटर नहीं दों। मोला लेटर नहीं होना, मोला हड्डी होना। भव, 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 देबे का? का दिव्या, जोन तोला प्यार नहीं करे, ओला ते लेटर देवत हस, अउ जोन तोला प्यार करथे, ओला ते लेटर नहीं देना चाहस। देख, ओह तोला कइसे प्यार से देखत हे। प्यार किया है, प्यार करेंगे। ला, ला, ला। का बात हे सर, आज तो एक नंबर स्टाइल मारत हव। काबर कि आज वैलेंटाइन डे हे, अउ आजेच के दिन म जाड़ा के मौसम म मोर बिहाव होय रहिस। आज तुमन ला पढ़ाए के एको कन इच्छा नहीं हे। आज हमन मया के बारे म पढ़बो। मया कइसे होथे, काबर होथे अउ क्यों होथे? अच्छा, तुमन में मया के परिभाषा ला कोन बताही? चलो कोनो खड़े होके बताओ। झिरलिटी बताही सर। चुप बे, लबारी मारत सर, मैं कुछु नहीं जानों। बेटा झिरलिटी, लबारी कोनो नहीं मार रहा है बेटा, इसकी परिभाषा तुमको ही बताना पड़ेगा। जरा यहाँ मेरे पास आओ अउ बाजू में खड़े होके प्यार को परिभाषित करो बेटा। बोल बेटा झिरलिटी, जल्दी से बोल दे, सरी किलास ह तोर जवाब ला सुने बर खाए पिए ल छोड़ दे हे। प्यार, मोहब्बत, धोखा हे सर। गुरुजी, ते जेला लाइन मारबे, ओ कोनो अउ ला लाइन मारथे। अउ कोनो ह जउन ला लाइन मारथे, ओ ह तोला लाइन मारथे। झिरलिटी, मोर फजित्ता ल झन करा रे। मैं फजित्ता नहीं करत हूँ गुरुजी, जमाना के सच्चाई हे। फॉर एग्जाम्पल तोला कहत हूँ। फॉर एग्जाम्पल? कइसन के एग्जाम्पल बेटा? देख गुरुजी, दिव्या ह राजा ला लेटर देना चाहत हे, फेर राजा ओकर लेटर ला लेना नहीं चाहत हे, काबर कि राजा कोनो ला लेटर देना चाहत हे। फेर ओह पाछू डहर बइठे हे। अबे साले बेवकूफ हो, पाछू डहर फोकट मत देखो पलट के, आज वो आए नहीं हे। झिरलिटी भाई, आज तक कोनो टूरी तोला लेटर दे हे? कांदा दिही कोनो लेटर। जब कोनो ला लेटर दे बर जाथों, त दुए ठन बात सुने ल मिलथे। कोनो कहिथे रोगहा, कोनो कहिथे तोर दाई बहिनी नइ हे। पर मैं ओमन ला कइसे समझावं गुरुजी? दाई बहिनी दूनों झन हे, फेर ओ नइ हे। त मोर जिंदगी झंडू बाम हो गे। ओकर बाद का होइस झिरलिटी भाई, ओला तो बता दे। ओकर बाद उकर मन के बिहाव हो जथे। बिहाव होए के 2-4 साल बाद राखी अउ तीजा म अपन-अपन लइका मन ला धर के आथे। साले वही लइका मन ह मोला ममा ममा कहिथे। मन नइ करे, फेर घलोक साले मन ला नड्डा मुरकू खवाए ल पड़थे। इही प्यार हे पप्पू भाई। मिलही बेटा, तोर मयारू तोला मिलही। ते होबे दूसर बर परेशान, फेर नइ होय तोर काम। के घाव मना करबे मोला, कुचक कुचक के पटाहूं तोला। मत कर परेशान मोला मोर भाई, नइ त आके तोला सोटही मोर दाई। दीदी मन, थोकिन क्लास से बाहिर जाहू का? छी भाई, अइसने कुकुर असन घुरी घुरी काबर देखत हव? मोला हड्डी दिखत हे मोर जान। हाँ, हाँ। छी भाई, अलकरहा मत गोठिया। दिव्या, मैं अपन प्यार के इजहार करत हूँ वो। फिर? मैं तोला बचपन से प्यार करत हूँ। आज बड़े होए के बाद मोर सहनशीलता ह बर्दाश्त ले बाहिर हो गे हे। मोर रिक्वेस्ट ला नइ स्वीकार करबे, त मैं तोर घर के आगू म घोलन घोलन के मर जाहूँ। छी भाई, अइसने लपड़ झपड़ वाले काम मैं नइ कर सकंव। अउ मोर दाई ला पता चलही, त मोर धुर्रा बिगाड़ दिही। दिव्या, ते काबर डराथस वो? तोर दाई ह तोला कुछु नइ कर सके मोर जान, त ओह तोर धुर्रा बिगाड़ही ना, तो कड़ाही म मिर्चा ल भूंज के तोर दाई के आँखी म डार दूँ। ओकर बाद ओला पंखा में टांग दूँ अउ फुल स्पीड में चालू कर दूँ। छी भाई। छी भाई। इसके कारण हमारे स्वास्थ्य का बार बार बिगड़ना होता है। झिरलिटी काखर नाम हे गुरुजी? मैं कॉलेज के प्रोफेसर हरंव, स्कूल के गुरुजी नहीं। वो सब ले मैं नहीं जानव। झिरलिटी कोन हे ओला बता। तोर दाई आय हे रे झिरलिटी बेटा। ए ह मोर दाई नो हे सर, फेर मोला काबर पूछत हे, मैं नहीं जानव। ते ह एकर दाई नहीं हस? ते माटी तेल के टीपा ला लेके ते यहाँ काबर आय हस? ए माटी तेल के टीपा हे गुरुजी, बड़ काम आही। अभी ते देखत जा। तेल के टीपा लाने हे, बाजा ला बजाही। तेल के टीपा लाने हे, बाजा ला बजाही। तेरी तो। ए हर मोला बजा दी। रोगहा, का का बोले रहेस मोर टूरी ला? मैं कुछ नहीं बोले हूँ आंटी जी। अइसे नहीं बोले रहिस, मोर नानचन दिल ह फट जाही। अउ दाई कहत रहिस, हमर घर के आगू म आके घुलन के मर जाहूं। का? अतेक बड़े बड़े बात बोलथे? एखर ले बड़े बड़े बात बोलथे माँ, जउन ला मैं तोला बता नहीं सकंव। बता बेटी, जल्दी बता। अउ कथे दाई, तोला पंखा में उल्टा लटका के टांग दूहूं अउ पंखा ला फुल स्पीड में चालू कर दूहूं बोलथे। मोला पंखा में लटकाबे रे कमीना। अब मोर करेजा ठंडा परिस। हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा ही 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 हाँस दिसे। ही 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 हाँस दिसे, ही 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 हाँस दिसे। दिव्या तोरे दाई हा, ही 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 हाँस दिसे, ही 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 हाँस दिसे। अरे खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा ही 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 हाँस दिसे। ही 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 हाँस दिसे, ही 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 हाँस दिसे। दिव्या तोरे दाई हा, ही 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 हाँस दिसे। सोचे रेहेंव लेटर मोला देबे मोरे रानी। लेटर मा लिखे होबे परेम के कहानी। अरे सोचे रेहेंव लेटर मोला देबे मोरे रानी। लेटर मा लिखे होबे परेम के कहानी। देख डारिस दाई तोरे लेटर देवत खानी। अरे पटक पटक के मोला पीटिस, मिल गिस दवाई पानी। कतेक बड़े बाऊ हवय, कतेक बड़े बाऊ हवय, कतेक बड़े बाऊ हवय। दिव्या तोरे दाई हा, कतेक बड़े बाऊ हवय। दूल्हा बन के मेहा आहूँ, ले जाहूँ बिहा के। मोर सही दमांद कहाँ मिलही तैं चेता दे। रानी सही रखहूँ तोला रिक्शा ला चला के। बूड़े रहूँ मया म तोरे काम बुता भुला के। बन जाहूँ लमसेना मैं हा, बन जाहूँ लमसेना मैं हा, बन जाहूँ लमसेना मैं हा, बन जा मोरे बाई, बन जाहूँ लमसेना मैं हा, बन जा मोरे बाई। ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा ही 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 हाँस दिसे। ही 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 हाँस दिसे, ही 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 हाँस दिसे। दिव्या तोरे दाई हा, ही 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 हाँस दिसे। दिव्या तोरे दाई हा, कतेक बड़े बाऊ हवय। दिव्या तोरे दाई हा, अरे बाप रे! अरे नहीं। वो मोर गली आके मोला का का उल्टा पुल्टा बोले हे? का का बोले हे तो टूरी ला? मैं कुछ नहीं बोले हों बाबूजी। ओ दूनों माँ बेटी मन ह फंसाए बर तोर कान भरे हे। ओ टूरी ह हमला क्लास में पढ़त खानी अतिक देखथे, अतिक देखथे। मोर जगह तू रहितेस तो तू लेटर दे देते। कोनो टूरी लेटर देस न झिरलिटी के बाबू, तोर दांत तोड़ दूं। अबे चुप साले चेपटी, अपन लइका के करम तोला नहीं दिखे? बचपन ले लोलो पचो करे हस। ते आजे अउ अभी ले घर ले भग, अउ जा अपन दम में कमाबे खाबे। बने कहत हस बाबूजी, लवारिस आदमी के कोनो कदर नइ हे। ठीक हे, आज मैं घर ला छोड़ के जात हूँ अउ अपन दम में कमा के दिखाहूँ, तब आप मन भी गर्व से बोलहू कि मोर नालायक बेटा हा अपन कैरियर बना डले हे। कैरियर बनाबे बेटा? झिरलिटी के बाबू, के दिन होगे तोर साइकिल के कैरियर नी बने, जल्दी बनवा लेबे। अबे चुप! का दाई, मैं अपन जिंदगी के कैरियर के बारे में बोलत हूँ अउ ते साइकिल के कैरियर के बारे में बोलत हस वो। चुप साले चेपटी, चल भाग यहाँ ले, अउ तो भाग चेपटी पिला। कइसे? ये काय तोर रोज रोज के गाड़ी पोंछई? पहिली तो बेटा कभू जनम जात म नी पोंछत रहेस, अउ आजकल बहुत गाड़ी पोंछई चलत तोर। बाबू, आज नहीं तो काली मोर अकिल खुलना ही रहिस। ते कतेक मरे जियत ले मोला पाल पोस के बड़े करत हस, अउ मोर हर शौक ला पूरा करत हस, त मैं तोर गाड़ी ल नी पोंछ सकों बाबू? ठीक हे, मोला त समझ में आ गे, लेकिन ये तोर घेरी बेरी के हार्न बजई, तेन मोर समझ के बाहर हे। ओ, मैं ए पाय के बार बार हारन ला बजात हों, काबर कि तोला मालूम चल जाए कि तोर बेटा तोर गाड़ी ल पोंछत हे। नहीं, कुछ तो गड़बड़ हे। महूं तोर बाप हों बेटा, मोरो अपन जमाना के बहुत बड़े एक्सपीरियंस हे। राजा। का होगे? अच्छा, तो ये हे एखर गाड़ी पोंछई। अब समझ में आइस साले ला। ते कॉलेज जाबे ना, त सर ला बता देबे, मोला आज कॉलेज आए म थोड़ा लेट हो जाही। त ते त जाथस ना अभी? मैं अभी नहीं जा सकूं, काबर कि मोर साइकिल पंचर हो गे हे ना, ओला बनाए बर लेगहूं। अरे, वो तो मैं 2 मिनट में इंचे बना दूं। पंक्चर इंचे बना देबे? ओकर बर तो साइकिल स्टोर जाए ला पड़ही ना। अरे, नहीं लगे, हमर घर में पंचर बनाए के पूरा सामान हवे। हमर घर के साइकिल, मोटरसाइकिल पंचर मैं खुदे बनात हूँ। ते रुक, मैं लेके आवत हूँ। का होगे? हाँ, जा बेटा, काकरो टूरी के साइकिल के पंचर बनाना परम कर्तव्य होथे। का बाबू, तहू ह ना। आई, हमर राजा का करत हे जी? पंचर बनात हे अपन गर्लफ्रेंड के। ए सेठ, चाय दे तो। लवइया गिनती नइ हे, देवइया एको झन नइ हे। काम करइया के अकाल पड़ गे हे। तें एदे मेर आ अउ चाय ल ले जा बेटा। साले फोकट छाप होटल खोले। लवइया गिनती नइ हे, देवइया एको झन नइ हे। काम करइया के अकाल पड़ गे हे। मोला बड़ा भजिया बांधे के काम मिलही का सेठ? हव, मिल जाही। महीना के 2000 रुपया दूहूं अउ एक टाइम के नाश्ता फ्री। करबे? हव, कर लूहूं। तोर बर बिहाव हो गे बेटा? नइ होय, काबर पूछेस? अइसने पूछ परेंव गा। बर बिहाव होय रहितिस, तोर इहां के बपरी तको कप प्लेट मांजे के काम में आ जातिस। ए छोटू, दो प्लेट समोसा लान। जा बेटा, आजे ले काम शुरू कर दे। इहां दे समोसा निकलत हे, वहां दे प्लेट हे, अउ उही मेर चम्मच। नवा हस का रे, बुचांटी? हव, नवा हंव। चटनी लान के दों कि मिर्चा ला खाबे? लान चटनी। चलो आओ, बैठो, बैठो। दू प्लेट समोसा लान तो भैया। लावत हों मोर बहिनी, लावत हों वो। लावत हों मोर जान, लावत हों वो। अच्छा, त ये हे टूरा के औकात। कॉलेज म पढ़ाई, इहाँ समोसा भजिया बंधाई। नइ खाना हे तोर समोसा ला। आज कॉलेज में जाके बताहूँ सब झन ला तोर औकात। ते का बताबे मोर औकात? अगर मैं अपन औकात में आ गेंव ना, त तोर दाई ला इहाँ लान के काम में लगा दूहूँ। ए मुसु सेठ, दिव्या के दाई इहाँ कमाहूँ किथे। हाँ वो, तोर दाई कमाही इहाँ? कप प्लेट ला मांजही, बर्तन ला मांजही का वो? साले, दू कौड़ी के होटल वाले, मोर माँ ले कप प्लेट धोवाबे? मोर माँ हा स्कूल के प्रिंसिपल हे, 30-35 हजार ओखर तनखा हे, ओखर ले ते कप प्लेट धोवाबे? मैं थोड़ी बोले हंव, झिरलिटी त बताइस हे। साले बचपन ले आज तक कोनो झापड़ नइ मारे रिहिस हे। चल साले, ओपनिंग तो होइस। पापा, ए काय? तोर बर सलवार सूट लाए हंव। ते नी जांव बोलेस त मैं खुदे ला देंव। त का होगे? देख माँ, कतना सुंदर हे। पापा, मैं स्पोकन इंग्लिश क्लास जाहूँ। तोर तो अंग्रेजी ठीक हे ना बेटा? हाँ पापा, मोला अंग्रेजी पूरा समझ में आथे। सामने वाला का बोलत हे, ओला भी समझ जात हूँ। यहाँ तक कि हिंदी ला अंग्रेजी में बना के लिखना भी आथे, लेकिन मोला बोले बर नहीं आए। ओकर बर ना ट्यूशन करे ला पड़थे। त ठीक हे। कैसे गोदावरी? वैसे भी अंग्रेजी के जमाना हे, नौकरी चाकरी सब्बो जगह तो एकर काम आथे। अच्छा ये बता, ते जहाँ पढ़े बर जाहूँ कहत हस, उहाँ अउ के झन जाथे पढ़े बर? अब ओतेक तो नहीं मालूम, फेर जाहूँ त समझ में आही। हमर क्लास म समाज शास्त्र पढ़ाथे ना, ते सर पढ़ावत हे, अउ सुने हंव बहुत अच्छा पढ़ाथे कहिके। अउ लड़का मन भी जाथे का पढ़े बर? नहीं, लड़का मन के अलग बैच चलथे। ठीक हे, चालू कर दे। English is very important language. आज के डेट म गधा घोड़ा, बइला कुकुर, सब ला भाषा के ज्ञान होना बहुत जरूरी है। अंग्रेजी बोलना बहुत सरल होता है, मगर उसको बोलने के लिए कॉन्फिडेंस की जरूरत होती है, जो तुम्हारे अंदर मैंने देखी है, और यही कॉन्फिडेंस मैं तुम सारी लड़कियों के अंदर भी देखना चाहता हूँ। May I come in, sir? कौन? Mister confidence. May I come in, sir? अब भीतरी खुसेरच गे हस, त कमिंग बोले के जरूरत नहीं है बेटा। आ, मोर करा का काम है? सर, मोला भी स्पोकन इंग्लिश सीखना है। ठीक है, आज शाम के 6 बजे के बैच में आ जा। सर, मैं सवेरे ही टाइम में नहीं आ सकों का? बेटा, ए टूरी मन के बैच हरे, तोला पढ़ना है त शाम के आ। शाम के बैच म टूरा मन ला पढ़ाथों। बेटा हो, तुमन अपन अपन नाव ला अपन कॉपी म लिखो। सर, मैं तोला अपन दिल के बात बतावत हंव। मैं अपन माँ बाप के एके ठन लइका हंव। घर के साफ सफाई, पानी भरई अउ सांझ कुन सब्जी भाजी बर जाना, ए मोर रोज के काम में शामिल हे। तेकर पाय के सर, मैं सांझ कुन के बैच में नइ आ पांव। देख ना सर, मोला सवेरे के बैच में फिट कर दे ना। मोर थोड़ा भावना ला समझ ना सर। अच्छा बेटा हो, तुमन जाव, अब तुम्हर छुट्टी होगे। ए तरफ आ। मैं तोर सब भावना ल समझत हंव बेटा। अब बता, ए मन म तोर आइटम कोन हे? सर, ये सब का बोलत हस तेहा? पिंकी, पूजा, ममता, सरिता, राधिका, ये सब कोई मोर करा पढ़े बर आथे। ये टूरी मन के नांव हरे। अउ ये टूरी मन के पाछू जोन जोन टूरा मन पड़े हे, वो सब्बो टूरा मन ह तोर टाइप के बहाना बना के आथे अउ अपन भावना ल प्रकट करथे। लेकिन मैं अइसन नइ कर सकंव। सर, ते जे बोलबे, मैं तोला दुहूं। ते डबल फीस बोलबे, तोला डबल फीस दुहूं। फेर मोला सबेरे वाला बैच में आन दे ना sir. No, no, no. I am sorry, my son. I can't do this. Sir, मैं तोर यहाँ पढ़े बर आंव, चाहे नहीं आंव, फेर जो होना हे, वो तो होके रही। अरे होत होही ना रे भाई, फेर मोर यहाँ नहीं होन दंव। ये दे टूरी मन मोर घर से पढ़ के निकल गे, ओला ते पुलिया म छेक, चाहे कोनो गली म छेक, चाहे कोनो होटल करा छेक, चाहे कुकुर असन ओमन के घर के पाछू पाछू जा, फेर यहाँ से निकले के बाद मोर कोनो गारंटी नहीं हे। अरे लाइन मारे बर तो पूरा शहर बचे हे बेटा, फेर ते मोर घर में काबर नियत गड़ाए बर बइठे हस? तोला पढ़ना हे तो 6 बजे वाला बैच म आ, नहीं तो अपन ऐसी की तैसी करा। मैं आज कर देथंव, काली ल नइ करंव। अबे गधा, साले डंकी, गाड़ी चलाय ल त बहुत होथस बे, अउ अंदर करे म जान जाथे तोर। खाना ल खा डारेंव, अब अंदर नहीं करेंगे। मैं रोज के अंदर करूं का बे तोर गाड़ी ला साले? तोर बाप हों के घर के चौकीदार? चौकीदार थोड़ी न कहाथों। अब पिक्चर के डायलॉग ला मत मार। जानो मानो तोर ससुराल के चोर मन आही तोर गाड़ी ल चोराय बर। अब घुच ना। अबे। Now, girls, tell me, what is the meaning of the noun? मोला तो मालूम हे, फेर मैं हा तुम्हर मन से जानना चाहत हंव। May I come in, sir? Yes, coming. Sir, मोर नाम कविता है। मैं आपके पास अंग्रेजी सीखना चाहता हूँ। तुमन दोनों झन पहचान के हरो का वो? हाँ सर, ये मोर बहुत प्यारा सहेली है, मोर घर के बाजू में रथे, किरण। ओहो, अइसे का? ले, आजे ले तोहू पढ़े ल चालू कर दे। कस गुड़िया, तोर कोनो भाई घलो हे का, जो तोरेच असन दिखथे? हवे ना सर, मोर जुड़वा भाई हे राजा, एकदम मोरेच असन दिखथे। कइसे किरण? ओहो, अब समझेंव मैं। फेर तोर आवाज ला का होगे? एकदम मोट्ठा मोट्ठा टाइप के लागथे। गला बइठ गे हे सर, 4 दिन हो गे हे, एकदम पदोवत हे। डेली खावत हंव, तभो ले ठीक नइ होत हे। काला खाथस वो? विक्स के गोली ला खात हंव सर। आज नइ खाय हंव ना, तेकर पाय के गला बइठे बइठे लगत हे। ओ, अइसे का? चलो, पढ़ना चालू करथन। किरण, मोला तोर ले बहुत प्यार हे, अउ ते भी ये बात ला जानथस। मैं जब भी तोला देखथंव, त मोला बड़ गुस्सा आथे। तोर ऊपर नइ रे, अपन ऊपर, अउ अपन किस्मत के ऊपर, कि ते मोला पहिली काबर नइ मिलेस, मैं तोला पहिली देखेंव काबर नइ। पर जो होथे, किस्मत के होथे। ते मोला मिल गेस, मोर जिनगी बन गेस। I love you किरण, हमेशा हमेशा। अई, रात के 3 बजत हे बेटा, खाना खाए के मन नइ करत हे का? ते सो जा ना माँ, मैं खाना खा लुहूँ। मोर बेटा ला ला के दे दे, काबर ओला अनसन बोले हे झिल्लीटी के बाबू। मोर बेटा ला ला के दे दे भगवान जी। अबे चुप! साले कहाँ भागे हे, कोन जानत हे? आजकल के लइका मन ला कोन समझ पाइस हे? साले मोबाइल लगाथों त मोबाइल स्विच ऑफ बताथे। बाबू एक दिन बोले रहिस हे कि ओकर मोबाइल ह डबल सिम वाला काम करथे। एक ठन में नी लगे त दूसरा में लगा के नी देख लेते भगवान जी। तोर ऐसी के तैसी, साले चेपटी। सिम तो डबल हे पर मोबाइल तो एके हे। मोबाइल स्विच ऑफ रथे, सिम कार्ड स्विच ऑफ नहीं रहे। अंकल, अंकल, झिलिटी कहाँ हे, मालूम चल गे। बेटा पप्पू, हमर झिलिटी कहाँ हे, जल्दी बता ना। वो मुसू होटल में बड़ा भजिया बांधत हे। का? बड़ा भजिया बांधत हे? झिलिटी। बैठो साहब, का लगाओं? समोसा, आलू गुंडा। समोसा, आलू गुंडा? अबे मैं तोर बाप हों, चल घर। का घर? अउ कइसन के घर साहब? मोर घर तो सड़क म हे, अउ वो तो तोर घर हे, अउ वहू तोर नो हे, हमर बबा के, वो तोला बना के दे रहिस हे। महूं अपन दम म कमा के अपन घर बनाहूं। चल बेटा, तोर माँ रो रो के तोर सुरता में बीमार पड़ गे हे। तोला जौन ठीक लगथे, वइसनेच कर। मैं अउ तोर माँ सोचत हन, ए बछर तोर बिहाव कराबो। बाबू, तुमन मोर बिहाव कराहू, त मोर दिव्या सन बिहाव करा देना। हाँ बेटा, तोर बिहाव दिव्या सन करा देबो। ओकर दाई नहीं मानिस त? ओकर दाई नहीं मानिस, ओकर दाई सर तोर बिहाव करा देबो। ओकर सन नहीं करन बाबू, अपन तोर दिव्या सन बिहाव करेंगे। अउ बाबू, मोर बिहाव म डीजे लगाबे ना गा? हाँ बेटा, डीजे घलो लगाबो। अउ तोर दाई ला, दिव्या के दाई ला, दुनों ला नचाबो। त तेंहा बिहाव करत हस बेटा? ते काबर पूछत हस? ये पाय के पूछों बेटा, तोर बिहाव हो जही, त तोर इहाँ के बपरी आ जही। ओह आ जही, त होटल में कप प्लेट मांजे काम नहीं आ जही बेटा। राजा, हमन अतिक धुरिया काबर आए हन? ना कोनो ला पता चले, ना कोनो ला पता चलन देन। का चीज के पता? इही के, तोर मोर चलथे। किरण, का होगे? चलथे मतलब? ते का मोला टाइम पास समझथस? अरे, मैं तो मजाक करेंव किरण, ते तो सीरियसली ले लेस यार। पिछला जनम म कोनो बने काम जरूर करे हूँ, जौन तोर पिताजी के ट्रांसफर मोर शहर म होइस, अउ मोर मयारू, ते मोर घर चाय पिए बर आयस। आज तक भगवान के पूजा नइ करेंव, तोला पाए बर डेली पूजा करथंव। का झम दिखथस तेहा, का बम दिखथस तेहा। एक बार मोर सीना से लग जा मोर जान। अभी नहीं, अभी बहुत टाइम हे। मोरे मन के सजनी तैं। मोरे मन के सजना तैं। मोरे मन के सजनी तैं। मोरे मन के सजना तैं। मया के बंधना मा बंध जाबो, जनम जनम ले संग निभाबो, मया पिरित के मिलके दुनो झन धार बोहाबो ना। मया के बंधना मा बंध जाबो, जनम जनम ले संग निभाबो, मया पिरित के मिलके दुनो झन धार बोहाबो ना। मोरे मन के सजनी तैं। मोरे मन के सजना तैं। तोर खातिर दुनियादारी छोड़ डारेंव रे, घूमत रथंव बन बन नदिया पहारे रे। हाय, तोर खातिर दुनियादारी छोड़ डारेंव रे, घूमत रथंव बन बन नदिया पहारे रे। तोरेच नाम ला लेवत रथंव रे, भौंरा सही गुनगुनावत रथंव रे। सपना मा झुलना झुलावत रथंव रे, हाँ, सपना मा झुलना झुलावत रथंव रे। के सजनी तैं। मोरे मन के सजना तैं। मोरे मन के सजनी तैं। मोरे मन के सजना तैं। हो मया के बंधना मा बंध जाबो, जनम जनम ले संग निभाबो, मया पिरित के मिलके दुनों झन धार बोहाबो ना। मया के बंधना मा बंध जाबो, जनम जनम ले संग निभाबो, मया पिरित के मिलके दुनों झन धार बोहाबो ना। सजनी ओ हो। सजना हो। सजनी ओ हो। सजना हो। हे भगवान, कतिक बेरा होगे। अब मैं घर में का बोलहूँ? पापा मोला मार डारही। किरण। मैं जल्दी जात हूँ, ते आ जबे। माँ, वो आज कॉलेज के बाद मैं दिव्या यहाँ चले गे रहेंव। ओकर यहाँ कथा पूजा रहिस ना। बाबूजी कहाँ हे? दिव्या संग तोला खोजे बर गे हे। कहाँ गे रेहेस? कॉलेज ले आत आत एह मंदिर चल दे रहिसे, उहाँ पूजा वूजा चलत रहिसे। मोर ले कभू लबारी झन मारबे बेटा। जौन बात हे तेला खुल के बोलबे त तैं सुखी रबे। अउ झूठ पकड़े के मामला में तेहर मोला जानथस कि कइसे मैं 20 साल तक लड़े के बाद अपन बाप ल अपन माँ के हत्या के जुर्म म जेल भेजवाए हंव। सपना। Yes sir. Vijay. Yes sir. राजा। राजा। नइ आय सर, ओला मच्छर चाब दिस हे। मच्छर चाब दे हे? हाँ, मलेरिया धरे हे। राधिका। Yes sir. राजा। राजा, आज घलो मच्छर चाब दिस का रे झिलिटी? वाह, एक बार चाबथे सर मलेरिया के मच्छर मन ह। मच्छर मन ला का एके काम रही? घेरी बेरी एके आदमी ल चाबत रही। बड़े वाले मच्छर चाब दे रिहिस का? कॉलेज नइ आथस। साले नानचुन माचिस ला संभाल के नइ रख सको तुमन। जब मालूम हे लाइट के कोनो ठिकाना नइ रहय, दुन्नो माँ बेटा एकेच टाइप के हो। हव, ती हरस दूसर टाइप के। जा, दुकान ले लेके आबे। हव, उहाँ 10 बजे रात के मोर ससुर दुकान खोल के बइठे होही। ठीक हे ना, जादा नहीं तो अपन बाजू वाले ससुर के यहाँ से मांग के ले आना। बाबूजी, ते फालतू बात मत कर। वो कोनो मोर ससुर असुर नहीं हे। अउ छोटे-छोटे बात में मोला परेशान करना मोला बने नहीं लगे। हव, बने कहिथस। हथौड़ी दे दे, पंचर बना दे, साले सेवा करे बर एक टांग में तैयार। अउ सेवा ले ल बोलबे, ओ मन ल परेशान करना मोला अच्छा नहीं लगे। अब ज्यादा ते मोर एक्टिंग मत मार, ठीक हे? मैं लेके आत हूँ माचिस। तोर घर में माचिस हे का? त का हमर घर में माचिस नहीं होही का? मोर घर में नहीं हे ना, ते पाय के मोला लगिस। छोटे से माचिस के चक्कर में घर में कतना बवाल हो गिस। ओके, बाय, गुड नाइट। ए ले। हो, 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 हो। तोर कोनो काम टाइम में होय बे, साले लेदरा। लाइट आ गे त माचिस ल लेके आ। हो, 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 हो। ज्यादा हांस मत, कर दूं का एला वापस? हाँ, ठीक है, कर दे। लाइट आ गे त कांदा काम आही बे तोर माचिस। चेलवा के मुड़ी में घिसबे जा। वाह, चकाचक पढ़ाई चलत हे जी, मजा मार के। मजा मार के। ते पढ़थस, हम नी पढ़न मजा मार के। खा डरे खाना। खा डरे। त आव ना जी मोर कना, ए डहार। नहीं। ले चल, मैं आवत हंव भीतरी म। वाह, देख त, भीतरी आवत हंव बोलेंव, त कइसे कूद के आ गिस मोर जान। त जब कोनो गलत काम होथे, त ओला रोके बर तुरंत आए ला पड़थे। गलत काम? एमे का गलत हे? कइसे गलत नइ हे? पूरा गलत हे। रात बिकाल काकरो घर म चोरी छुपे भीतरी घुसना गलत नइ हे, त का हे? अरे, का अपन ससुराल म घुसे बर कोनो ल पूछे ल पड़ही? किरण, कोनो नइ देखत हे। का? एक घांव मोर सीना से लग जा मोर जान, कोनो नइ देखत हे। कोनो देखे चाहे मत देखे, सब चीज के अपन-अपन टाइम होथे। हमन ला सही समय के इंतजार करे ला पड़ही। मतलब? ते मोर ले बिहाव करबे ना? किरण, मैं समझ लेंव ना, तोर जवाब हाँ हे? बोल ना। ए बात ला मोर मन में ही रहन दे। किरण। बाबूजी उठ गे, ते अब जा। मन के बात ला मन मा तैं राखे हस, हाँ कहि दे, मोला कहि दे, सुन ना कहि दे, मोरे मनमोहनी। अरे मन हा मोर नाचत हे, गीत मया के गावत हे, तोर दीवाना सजनी मैं हो गे हों। हाँ कहि दे, मोला कहि दे, सुन ना कहि दे, मोरे मनमोहनी। मन हा मोर नाचत हे, गीत मया के गावत हे, तोर दीवाना सजनी मैं हो गे हों। मैडम, अरे मैडम, ओह सुन ना मोरे मनमोहनी। ये वो गोरी, चंदा चकोरी, मैं चकोर हों तोरे, मैं चकोर हों तोरे। तोरे चलना, अरे तोरे हंसना, जीव ले डारे मोरे, जीव ले डारे मोरे। का तैं जादू डारे मन ला मोहि डारे वो, सुन ना, सुन ना, सुन ना। का तैं जादू डारे मन ला मोहि डारे रे, सुन ना, सुन ना, सुन ना। सुंदर चेहरा चंदा जइसे, मन म बसे हे मोरे, मन म बसे हे मोरे। गुरतुर बोली, हंसी ठिठोली, मन म बसे हे मोरे। म बसे हे मोरे। अपन मया के बंधना ला तैं झन तोड़बे। सुन ले, सुन ले, सुन ले, हाथ ला धर के जीवन संगी झन छोड़बे। सुन ले, सुन ले, सुन ले, मन हा मोर नाचत हे, गीत मया के गावत हे, तोर दीवाना मैं हा हो गेंव। ओ मैडम, सुन मैडम, अरे सुन ले मोरे मनमोहनी। तो भाई, 24 तारीख के पिकनिक जाना हे। जे मन पैसा ल जमा नी करे, तेन मन हाथ ला तो उठाव। सर, मैं जमा कर डरे हूँ। चुप बे, मोटू, होशियारी मारत हस, साले कहीं के। जे मन पैसा जमा नी करे, तेन मन ला कहत हों बे। साले बेवकूफ, टूरी मन आगू होशियारी मारत हस। बताओं का बे चिल्ला के, तोर फीस ला मैं दे हूँ कहिके? नहीं ना भाई झिलटी, कोनो ला मत बताबे यार। गाड़ी बुकिंग हो गे, अब खाए बर वहाँ का का बनाना हे, तेला डिसाइड कर लेथन। बेटा, खाना तो तुही मन ला बनाना हे, त बताओ, का का रांधहू रे? सर, सर, आलू भाटा रांधेंगे सर। हव, तोर बर लेंगे मोठला मोठला करिया भांटा, भांटा खाही। कमीना। झिलटी, माइंड your language. हर बात को मजाक में नहीं लेना चाहिए। त पिकनिक जाथन सर, त कोनो बढ़िया असन खाबो पीबो। यहाँ का आलू भांटा। अतेक चपर चपर करथस, त तिही बता डार ना, का बनाना हे? खाबे ओला? हव, खा लेबो। हमन कुकरा खाएंगे सर। छी भाई, तुही मन खाहू कुकरा उकरा। अच्छा, ते नी खास कुकरा ला? हमन नी खान कुकरा। सर, दिव्या कुकरा उकरा नी खाए, ओहा कुकरी ला खाथे। शांत, शांत, शांत। एक काम करथन, तुमन जेला रांधना चाहत हो, तेला तुमन रांधहू, अउ तुमन बे, जे तुमन रांधना चाहत हो, तेला बना लूहू। अउ ते कोन डहर खाबे सर? मैं तो कुकरा डहर रहूं। का खुशबू हे यार, का बनत हे, जबरदस्त। छी, तैं काबर इहाँ सूंघे ला आए हस? लकर्रा नहीं तो। चुप, लकर्री। छी, यहाँ का खाना हे तुमन? स्पेशल खाना त हमर डहन बनत हे। कैसे सर, साग रेडी हो गे का? हो, कुकरा ह चुर गे हे, धनिया डारे बर बाकी हे। आ गया, आ गया, धनिया वाला आ गया, धनिया लेके आ गया। लो प्रोफेसर, कुकरा में धनिया ल डारो। चलो रे, खाना ह बन गे, सबो झन खाए बर बैठो। देखो भाई अउ दीदी मन, मने मन म धरे रहू त कोनो ला कुछु नहीं मिले। अभी भी मौका हे, जउन ला कुकरा खाना हे, तउन ए तरफ आके बैठ जाओ। अई, देख तो या, किरण जाके ओ डहर बैठ गे। मजा आ गे यार, भौजी हमर डहन आ गे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। तुहूँ आ जाना ओ, तोर बर आरती लाने ल पड़ही का? नहीं, आज तो बोल दे, दम नहीं हे। ते दम के बात मत कर, काकर बेटी हव, जानत नहीं हस का? हव, मोटल्ली, तोर दाई। ले साले ला, हमू खाबो कुकरा। दम के बात करथस, चल देखथन कोन ज्यादा खाथे। देव तो जी प्रोफेसर, दू चार पीस कुकरा। कुकरा तो उरक गे हे सर, गंजी ह पूरा सपाचट हो गे हे। मोर खातिर तेहा संगी कुकरा खाए ओ। मोर मन म एक ठन बात निकलत हे, अगर ते परमिशन देबे, त मैं ओला बोलहूं। का? तोर मोर बिहाव हो जाही, मैं कमा के आहूं, त हमन दूनों झन अइसने बैठ के संगे संग रह खाना ला खाबो ना। दूनों झन के फैमिली प्लानिंग चलत हे का? काकर फैमिली प्लानिंग चलत हे बेटा झिरिटी? हमर राजा भैया के अउ किरण भौजी के। किरण, का होगे तोला? तोला ये सब अच्छा लगथे ना? सर मन ला भी पता चल गे हे। मैं तोला पहिली बताय रहेंव कि कोनो ल झन बताबे। होगे ना फदित्ता? किरण, रुक, ओ डहर मत जा। भौजी ह खिसिया गे का राजा भाई? हव ना यार, फेर कुछ नहीं होय। चल, चल के ओखर मूड ला ठीक करथन। जंगल मा हावय बघुवा। तोला खा जाही बघुवा। जंगल मा हावय बघुवा, तोला खा जाही बघुवा। तैं सुन वो गोरी, रिसा झन गोरी, बंधे हे मया के डोरी। तैं सुन ले ये मोर जोही वो, तैं छोड़ के झन जा एतिया एतिया, अरे एतिया एतिया। जंगल मा हावय बघुवा, तोला खा जाही बघुवा। जनम जनम के बंधना, तोरे संग जीना मरना। जनम जनम के बंधना, तोरे संग जीना मरना। मैं तोर बिन जी नहीं पाहूँ, सिरतोन कहाथँव। तैं रानी मन के मोरे, सिरतोन कहाथँव। बंधे हे मया के डोरी, सुन ले गोरी, ये मोर जोही वो। तैं छोड़ के झन जा एतिया एतिया, अरे एतिया एतिया। जंगल मा हावय बघुवा, तोला खा जाही बघुवा। मैं अब कइसे समझावंव, पिरित का होथे बतावंव। मैं अब कइसे समझावंव, पिरित का होथे बतावंव। मैं दुनिया ले लड़ जाहूं, बघवा काहे रे। ए अब तो मान ले कहना, मयारू आजा रे। बंधे हे मया के डोरी, सुन ले गोरी, ये मोर जोही वो। तैं छोड़ के झन जा एतिया एतिया, अरे एतिया एतिया। जंगल मा हावे बघुवा, तोला खा जाही बघुवा। तैं सुन वो गोरी, रिसा झन गोरी, बंधे मया के डोरी। तैं सुन ले ये मोर जोही वो, तैं छोड़ के झन जा एतिया एतिया, अरे एतिया एतिया। जंगल के नो हे बघुवा, ये तो हे नकली बघुवा हो। अरे कोन मर गे अउ कहाँ के चिट्ठी हे? मोर काका ससुर के बेटा के, ओकर सारा के लड़की के बिहाव के नेवता आहे। अरे तो बिहाव के नेवता हे तो ओमा रोए के का बात हो गे वो? मैं तोर आदत ला जानथों, ते मोला जाए ला नी देस, ते पाय के पहिली ले रोए ला चालू कर देंव। अरे तें त मोला ना एकदम फर्जी आदमी समझथस, फेर मोर आदत हर वइसे नो हे लक्ष्मी। अरे भाई, अतेक दुरिहा के रिश्तेदारी म बर बिहाव म जाबे त टाइम खराब होही कि नी होही? ते पाय के तोला मना करथों, अउ कोनो बात नइ हे। ले चल, जाए के तैयारी कर ले, अपन मन दुनों झन जाबो। अउ राजा हा? ओला नी लेगन, अतेक दुरिहा जात हन, 8-10 दिन लग जाही। वइसने साले पढ़े लिखे नी, अउ लेगबो त अउ पढ़ाई खराब होही। त अतेक दिन बर जाबो, त ओकर खाए पिए बर कइसे होही? त एक काम करथन। मैं किरण के माँ ला जाके बोल देथों का, बाबू बर खाए के व्यवस्था ओकरे इहाँ रही। वो जाही साले ओखर इहाँ खाए बर? जही ना, काबर नी जही? राजा, काली मैं अउ तोर बाबू एक ठन बिहाव म नागपुर जात हन। घर ला देख संभाल के रखबे, अउ तोर खाए के व्यवस्था किरण इहाँ रही। किरण इहाँ? अइसे का? अरे वाह! पानी, पानी। अई, मिर्चा जादा होगे बेटा? नहीं आंटी जी, मिर्चा ठीक हे, पर हमर घर में का हे, हमर दाई अब बिना मिर्चा के साग रांधथे। ले बेटा, आज भर खा ले, तहाँ काली ले बिना मिर्चा के रांधहूँ। नहीं आंटी जी, मोर बर टेंशन मत पालबे। नमस्ते अंकल। बैठ, बैठ, नमस्ते। अउ आजे गिस हे का गंगाराम जी? जी अंकल। देख ना, मोला अकेला छोड़ के चल दिस हे। अरे, ते अपन आप ला अकेला कार समझत हस? हमन तो हन बेटा। वइसे ते काबर नी गेस बिहाव में? नी जांव अंकल, मोला बर बिहाव में जाए ना बने नी लगे। ना वहाँ रुके के ठिकाना, ना सगा मन के साथ मिले। सब झन बइठे बइठे एक दूसरा ल तुकत रहिथे, कोन ह का पहिने हे, काखर गला म कतेक सोना चांदी लटकत हे। अउ बिहाव के दिन कुकुर असन एक दूसरा के पीछू म प्लेट धर के घूमत रहो, अउ एक दूसरा ल ढकलत ढकलत खाना ल खाओ। ओकर ले त लाख गुना अच्छा अंकल, अइसे भुइयां म बइठो अउ खाना ल खाओ। एकदम करेक्ट बात बेटा, एकरे पाय के हमन आज भी चूल्हा लकड़ी में खाना रांधथन। वाकई म जौन मजा चूल्हा लकड़ी म बने खाना में आथे, वो मजा गैस म बने खाना में नइ आय। हाँ, थोड़किन बनाए म परेशानी जरूर होथे। थोड़े परेशानी, बहुत परेशानी होथे। अच्छा आंटी जी, मैं निकलत हंव। Good night aunty. Good night. Good night uncle. Good night. हाय मोर जान, I love you. मजा आ गया वो तोर इहाँ खाना खाए में। सपड़ुम सपड़ुम। तोला तो मिर्ची जादा हो गे रिहिस ना? ओला त नइ कहत हस। मिर्चा ला गोली मार। एक घांव झरोखा ले बाहिर तो आजा मोर जान। पागल हो गे हस का? अच्छा, ओला छोड़, अपन हाथ ला मोला दे ना। नहीं। एक बात पूछत हंव, सोच समझ के जवाब देबे। ते मोर ले कतिक प्यार करथस? ओला मैं नी जानों, लेकिन ते अगर मोला धोखा देस, तो मैं जी नी पाहूं। मैं कसम खावत हंव किरण, मैं सारी दुनिया ला छोड़ दूहूं, फेर तोला धोखा नी दूं। चल अब सो जा, मैं निकलत हंव। साय जी, अतिक रात के कइसे आना होइस? एती आबे, हरामखोर। का होगे अंकल? एक मिनट नीचे आ ना। ए, काबर मारेस मोर टूरा ला? काबर नी मारहूं? पूछ अपन टूरा ला का करे। साले ऊपर एक तरफा विश्वास करे रहेंव। बात तो सही हे, साले संस्कार के भी असर रथे। सुने रहेंव, लेकिन आज सत्य हो गे हे। धनसाय जी, हमर संस्कार में तोला झांके के कोनो जरूरत नहीं हे। काबर मारेस तेला बता। तोर जवान बेटी नहीं हे ना, त तोला का बताहूं? चद्दर ल ओढ़ के घीव ल खा अउ मुड़ी ल निकाल के देख-देख के हाँस। त सुन रे लचांड, आज के बाद मोर लड़की ले मिले के कोशिश करे, त तोर मर्डर करवा दूहूं। टीसी? परीक्षा म 2 दिन बांचे हे, अउ ते अपन बेटी किरण के टीसी निकलवात हस। बात तोर मोला लगत हे गचकोला, ते मोला कहीं गचक तो नहीं देत हस? प्रिंसिपल साहब, मैं तोर पास टाइम पास करे बर नहीं आए हूँ। हम साले अपन लइका मन ला तुंहर ऊपर भरोसा करके तुंहर करा पढ़े लिखे बर भेजथन, अउ तुमन बिल्कुल ध्यान नहीं देवव। कॉलेज में आए के बाद कई झन टूरा टूरी के चक्कर चले के चालू हो जथे। धनसाय बाबू, प्यार मोहब्बत बर कॉलेज ला दोष देना ठीक बात नहीं हे। प्यार मोहब्बत तो जमाना के फैशन हे। अरे, प्यार मोहब्बत तो भगवान के पूजा हे पगलू। जा घर जा, अउ जउन बेटी कहात हे, ओखर दिल के बात ला सुन। प्रिंसिपल साहब, ते मोला लेक्चर मत दे। तोर सलाह के मोला कोनो जरूरत नहीं हे। मोला का अउ कइसे करना हे, तेला मैं अच्छा तरीका से जानथंव। पापा, ते मोर टीसी निकाल देस? बहुत मटर गश्ती करे हस ना, ते पाय के टीसी ला निकाल ले हंव। काली ले मोर पेपर चालू होथे। पेपर गिस भाड़ में। अब ते कहाँ जाबे अउ कइसे जाबे, तेला ध्यान रखे ला पड़ही। भुला गेस किरण, ते अपन माँ ला का वचन दे रहेस? ओकर बाद भी अइसन कर डरेस। पापा, ते मोर वचन ला भूल गेस। मैं ये वचन दे रहेंव कि दीदी असन भाग के शादी नहीं करों। मैं ये वचन नहीं दे रहेंव कि मोला प्यार होही कि नहीं। देख, तोला पैदा करे हंव ना, त खतम करे के भी अधिकार हे। त खतम कर दे पापा, राजा बिना जिए के मोला कोनो अधिकार नहीं हे। माँ! भौजी, अभी किरण ला कुछु दिन इहाँ छोड़ के जात हंव। एकर ऊपर ध्यान रखे रह। एकर बर बिहाव के टाइम आ गे हे। मैं ह लड़का खोज के तोला फोन करहूँ। अरे, एकरो नंबर लागे तइसे लागथे। तोर तो किस्मत खराब हे धनसाय। एक झन टुरी भागिस तो भागिस, दूसरो घला वइसने तैयार हे। अरे चुप्पे रहा, तोला लाज शरम लागथे? कइसन बोलना हे, का बोलना हे? अरे, अभिच्चे तो बोलना हे, भुला गेस? जब हमर टुरी अपन आशिक संग भाग के शादी करइया रहिसे, अउ मैं मारत रहेंव, त का भाषण ठोके रहिसे? अरे, जवान बेटी ला अतना मत मार, अपन कलेजा के टुकड़ा के जान ले लेबे का? बचपन में कइसे ओहा प्यार से पापा पापा कहिके बुलात रहिसे। अब समझ में आइस? कतना तकलीफ होथे धनसाय। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। पल छिन हा दिन लागे, महीना लागे साल, एको दिन नइ दिखस मैं हो जाथंव बेहाल। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। ओ, रहि रहि के देखत हंव, खुलही कब झरोखा, एक झलक पा जातेंव, कब मिलही मौका। रहि रहि के देखत हंव, खुलही कब झरोखा, एक झलक पा जातेंव, कब मिलही मौका। भूख नइ तो लागे, प्यास नइ तो लागे, आँखी ले नींद मोर उड़ा गे जइसे मैना। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। रहिबो दुनो संग मा बदे रहेन बदना। रहिबो दुनो संग मा बदे रहेन बदना। ये बैरी दुनिया ले अब काहे डरना। रहिबो दुनो संग मा बदे रहेन बदना। ये बैरी दुनिया ले अब काहे डरना। आज नइ तो काली दिखही मोर लाली, एको कनी दिख जातिस सुन लेतेंव बना। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। पल छिन हा दिन लागे, महीना लागे साल, एको दिन नइ दिखस मैं हो जाथंव बेहाल। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। मोला तो मालूम हे, ते ओखरेच ले बिहाव करबे। जब साधु महाराज के सब बात सही होय हे, तो यहू बात घलो सही होही। फेर मोला अच्छा नइ लगिस बेटा, वो ह साले तोला एक झापड़ मार के गे हे। अउ तेंहर प्यार करे हस यार, कोनो गुनाह थोड़ी करे हस। एक से एक शायरी वाले लेटर दे रहेंव तोर माँ ला, तब जाके मोर संग पटे रहिस बेटा। छी दई, का तहूँ ह अलकरहा अलकरहा गोठियाथस। मोर लव स्टोरी में मोर एक ठन दुश्मन रहिस, मोर ससुर, माने तोर नना। जब मालूम चलिस ओला कि ओखर टूरी हर मोर संग सेट हो गे ना, गैंती लेके दौड़े रहिस मोला मारे बर। काट डालूंगा साले, फाड़ डालूंगा साले। अरे मोर किस्मत अच्छा रहिस जो मोर सास मोला सपोर्ट कर दिस, जउन तोर माँ संग मोर बिहाव हो गे। बाबू, मोर संग ओखर बिहाव करा दे ना। अइसे? चल ठीक हे, जब तें अतना सीरियसली होके बोलत हस, त कुछ जुगाड़ जमाथन। मैं तोर बर ओ टूरी के बाप से तुम्हर रिश्ता के बात करके आत हंव। जउन होगे धनसाय जी, तेखर बर आपसे माफी मांगे बर आय हंव। काहे कि आज के जमाना में प्यार मोहब्बत एकदम कॉमन बात हे। मैं मानथों कि मोर लड़का गलती करे हे, फेर एक बात तो तुमहू ला माने ल पड़ही कि आधा गलती तोर किरण के भी हे। गंगाराम, अपन जुबान ला काबू में रख के बात कर। जुबान ला काबू में रखूं धनसाय जी, तो अपन मन के बात ला कइसे कहूं? धनसाय जी, हमन अपन बच्चा मन के खुशी खातिर जीथन। ओमन के खुशी में हमन के खुशी रहिथे। मोर बेटा अउ तोर बेटी एक दूसर ले बहुत प्यार करथे। चल ना यार धनसाय, मोर बात मान ले, दुनों के बिहाव करा देथन। गंगाराम, बच्चा मन के खुशी म हमर खुशी रहिबे करथे, फेर ओकर मन के हर खुशी ला पूरा करना जायज नइ होय। हमर पुरखा मन के घलो कुछु रीति रिवाज, कानून अउ मान मर्यादा हे, जौन हमर संस्कार में बसे। आज ते अपन टूरा के ओकर खुशी बर सपोर्ट करत हस, काबर तोर पुरखा मन के संस्कार के कोनो ठिकाना नइ हे। ये सब बात ला देखे जाथे गंगाराम। मुंह ला उठाए से आगेस रिश्ता मांगे बर। एक बात याद रखबे, किरण ला भूल जाना अउ ए घर के तरफ ध्यान नइ देना तोर अउ तोर टूरा के खुशी बर फायदेमंद होही। अरे, किरण अउ राजा के बिहाव करना तो दूर के बात, किरण के नाम घलो अगर अपन जुबान में तुमन लाहू, तब तुमन ला भारी पड़ जाही। का होइस बाबूजी? अरे, बहुत डामा टाइप के आदमी यार तोर ससुर हर। अतेक समझाएंव, लेकिन बाते ल नी मानिस। अब का होही बाबूजी? एक काम कर यार, तें ओला भगा के शादी कर ले। नहीं बाबूजी, किरण अभी कहाँ हे अउ कइसन हाल में हे, मोला कुछ नहीं मालूम हे। अरे, तुंहर उहाँ घर में नहीं का रे? नहीं बाबूजी, ओकर पिताजी ओला कहीं अउ ले जाके छोड़ दे हे। एक हफ्ता हो गे हे, न कॉलेज जात हे, न ट्यूशन जात दिखे, न कोनो ओकर फोन आइस हे। पता नहीं बाबूजी, कइसन हाल में होही ओहा। बेटा, मोला माँ बमलेश्वरी ऊपर पूरा भरोसा हे। तोर अउ ओकर बिहाव होबेच करही। अउ तें का बोलत रहेस, ओ टूरी तोला फोन नहीं करे ना? बेटा, अपन मोबाइल के बैटरी ला फुल चार्ज रखबे। मोला पूरा यकीन हे, ओ टूरी तोला पक्का फोन करही। हेलो, कौन? मैं बोलत हूँ। किरण? कहाँ पे हस तें हा? मैं अभी बालोद तरफ हूँ, अपन बड़ी माँ के घर। ओकरे मोबाइल ले तोला फोन लगाए हूँ। कतना याद आथे तोर। सच्ची? ते मोर से मिले बर आबे ना? ते फालतू बात ला छोड़, अउ अपन बड़े पिताजी के नाम अउ पता ला बता। एक घांव मोर सीना से लग जा मोर जान। मोर घर म बिहाव बर सब मान गे किरण। मोर बाबूजी तोर घर भी गे रिहिस हे, तोर रिश्ता मांगे बर, लेकिन तोर बाबूजी ह मना कर दिस। मोला नहीं लगे किरण, तोर बाबूजी हमर रिश्ता बर तैयार होही। पर ते चिंता झन कर, मोर बाबूजी ह बोल दे कि तुमन भाग के शादी कर लो। मैं पूरा तैयारी के साथ आए हों किरण, ते चल, हमन कोनो अउ शहर में जा करके रह लेंगे। अउ जैसे जैसे तोर पिताजी के गुस्सा शांत हो जाही, हमन वापस आ जाएंगे। का होगे? ते चुप काबर हस? मैं घर ले भाग के शादी नहीं कर सकों राजा। ए का बात हे किरण? अइसन में तो हमन कभू नहीं मिल पाबो। तोर बाबूजी जनम जात में राजी नहीं होही किरण, मोर तो जान निकल जाही यार। अउ भाग के शादी करे में बुराई का हे? मैं अपन माँ बाबूजी ला वचन दे हों राजा कि मैं ऐसे कोनो गलती नहीं करों जोन मोर दीदी करे हे। त अइसन में कइसन बनही किरण? का हमन एक दूसर के बिना रह लेबो? का मालूम? ते कइसन पागल टाइप बात करत हस किरण? ते अपन माँ बाबूजी ला दे वचन निभाए बर हम दोनों के जिंदगी बिगाड़बे का? अउ तोर बाबूजी ह तोर बिहाव कहीं अउ करा दिही, त का ते कर लेबे? मैं अपन जिंदगी म तोर संग प्यार करेंव। अगर मोर भाग म तोर संग बिहाव लिखे होही, त हो जाही। अउ मोर भाग म कोनो दूसर संग बिहाव लिखे होही, त अइसन मैं होवन नइ दंव। तें मोला भुलाए के कोशिश करबे राजा, काबर कि मैं अपन बाबूजी ला बहुत अच्छा तरीका से जानथंव। तें मोला भुलाए के कोशिश करबे राजा, मोला भुलाए के कोशिश करबे। साले, एक ठन बात समझ में नहीं आथे, जब ओला बिहाव नहीं करना रहिस हे, तब प्यार काबर करिस हे? ये तो बहुत बड़े धोखा होगे। नहीं यार, भौजी के ना कोनो ना कोनो मजबूरी होही, ते पाय के भौजी ह ना बिहाव करे बर मना करत हे। ते टूरी मन ला नहीं जानस यार विजय, चलत फिरत धोखा देथे, आंय बांय धोखा देथे, अंते तंते धोखा देथे। ज्यादा घबराए के जरूरत नहीं हे राजा, मोर दोस्त। आज के दुनिया में समय ले बलवान कोनो चीज नहीं होवय। धीरे धीरे समय ओला भुला दिही, फिकर not, ओला भूल जा। अउ दूसरा के तैयारी कर ले, है नी? जिंदगी में सच्चा प्यार होबे नहीं करे झिलेटी भाई, अउ अगर होथे तो एके बार होथे। एक तो अइसने वो किरण भौजी के याद में परेशान हे, अउ ते अंते तंते डायलॉग बाजी मार के ओकर दिल ला दुखात हस। मैं काय अंते तंते डायलॉग बाजी मारहूं बे? अरे, अपन एक्सपीरियंस ला देख के बोलत हूँ। अभी काकरो एक्सपीरियंस ला नहीं देखना है, हमन ला ये राजा के मन ला मजबूत करना है। अइसन कोनो बात नहीं करना है जेकर से ओकर मन दुखी हो जाए। अउ भगवान ला कोनो ऐसे चमत्कार के उम्मीद करना है जो किरण भौजी साथ राजा के बिहाव हो जाए। का? लड़का के नौकरी मंत्रालय में हे? अरे, कुंडली उंडली के चक्कर ला झन पाल। लड़का एक नंबर जगह नौकरी करत हे ना। का देना लेना हे, कतिक देना लेना हे, ते जैसे बोलबे मैं तैयार हूँ। ओमन ला काली लड़की देखना हे ना, ओमन ला डायरेक्ट इहाँ ले आ। लड़का एक नंबर जगह नौकरी में हे गोदावरी। मोला पूरा विश्वास हे हमर किरण ला रानी बना के रखही। अरे, भौजी ला फोन करके बता देथंव। किरण के हालत ह ठीक नहीं हे, वो ह 4 दिन ले खाना पीना छोड़ दे हे। एती कुछु अलहन हो जाही त हमन ला मत बोलबे। तैं ह आके अपन बेटी ला समझा दे। भौजी, ये खाना खात हे कि नहीं? आज 4 दिन हो गे हे, नी खाए हे। लान एकर बर खाना ला। नहीं, नी खांव, मोला राजा के पास जाना हे। ज्यादा होशियारी झन मार, अउ भूल जा राजा ला। मैं मर जाहूं, लेकिन राजा ला नहीं भूल सकंव। नाटक झन कर किरण, काली तोला देखे बर लड़का वाले मन आत हे। मैं नहीं कर सकंव पापा, राजा के छोड़ दूसर संग बिहाव मैं नहीं कर सकंव। हरामखोर, बहुत ज्यादा जबान चलाए बर सीख गे। झन मार बाबू, झन मार। ए बहुत समझदार लड़की हे, सब ला लेके चलने वाली लड़की हे। राजा इहाँ आए रिहिस हे। किरण चाहतिस तो उही दिन राजा सन भाग जातिस, फेर किरण मना कर दिस। काबर पूछ, वो हा तुमन ला वचन दे रिहिस हे ना। कोन लड़का देखेस ओकर बर? ओमन ला काली लेके आ जा। का करही बेचारी, जोन ओकर किस्मत म होही, हो के रही। का करंव, कुछु समझ नइ आत हे गोदावरी। आज तक अपन लइका ऊपर कभू हाथ नइ उठाए रहेंव, आज उठाए ल पड़त हे। ओह 4 दिन ले खाना नइ खाए। ओकर हालत ल देखथों त तरस घलो लागथे। फेर जात समाज ल सोच के ओकर बात ल नइ मान सकंव। मैं एक बात बोलों? देख, अगर हमन जोर जबरदस्ती करके किरण के बिहाव दूसर जगह करा देबो, का वो खुश रही? जात समाज में इज्जत बनाए खातिर अपन बच्चा के खुशी ला कुर्बान करना ठीक बात नइ हे किरण के बाबू। अब जोन गलती किरण कर डारे हे, वो तो गलत हवे। हमन मन ला अइसन कोनो गलती नहीं करना हे, जेखर ले किरण के जिंदगी बर्बाद हो जाए। अब वइसे राजा घलोक अच्छा लड़का हे, ओखर ऊपर मोला पूरा भरोसा हे। ते जात समाज के चिंता मत कर। तोर घर में एक टाइम खाना नहीं बनही, ते मरत रहिबे, त कोनो देखे ला नहीं आही। त एक बात ला ध्यान म रखबे, हमर खुशी हमर परिवार के खुशी हे, हमर लइका खुश हे, तो हमन दोनों खुश रहिबो। मैं किरण के बात मानहूँ गोदावरी। मैं आजेच राजा के बाबू ले हाथ जोड़ के माफी मांगहूँ अउ दोनों के रिश्ता के बात करहूँ। किरण, मोर बेटा। बड़ी माँ, बड़ी माँ। किरण, ए किरण, ए किरण, किरण, का होगे तोला? बड़ी माँ, मोला अच्छा नहीं लगत हे बड़ी माँ, मोला अच्छा नहीं लगत हे। मैं दूसर से बिहाव नहीं कर सकों बड़ी माँ। पापा मोर बात नहीं मानत हे। मैं ओला नाराज भी नहीं करना चाहूँ, लेकिन राजा बिना मैं नहीं जी सकों बड़ी माँ। मैं राजा बिना भी नहीं जी सकों। मैं अपन जिंदगी ला मिटाए बर जहर खा लेहूँ बड़ी माँ। किरण! गंगाराम जी, मोर ले बहुत बड़े गलती होगे। आपके अपमान कर परेंव। मैं आप ले हाथ जोड़ के माफी मांगे बर आए हंव। हेलो, हाँ भौजी, का किरण ह जहर खा लिस? का होइस डॉक्टर साहब मोर बच्चा ला? वैसे तो भगवान ने उनको अभी बचा लिया है। वैसे भी उनकी कंडीशन देख के 1% भी उम्मीद नहीं लग रहा था कि वो बच जाएगी। मोला माफ करबे बेटा, पहिली नी लगत रहिस, फेर अब लगत हे। ते जइसे बोलबे, मैं वइसे करहूँ। तोर दुख ल मैं नइ देख सकंव। अब तेह जल्दी से ठीक हो जा, तहने राजा संग तोर बिहाव करहूँ। मैं राजा अउ ओकर पिताजी ल बहुत गलत सलत बोल डरेंव बेटा। मोला गंगाराम जी ले माफी मांगे ल पड़ही। तेह आराम कर, मेंह राजा ल लेके आवत हंव। तेह काबर हंसत हस? मैं सुनेंव अंकल जी, त मोला बर्दाश्त नइ होइस। ए पाय के तोर ले पहिली मैं इहां टपक पड़ेंव। मोला आज ले अंकल जी झन बोलबे बेटा, मोला भी बाबूजी बोलबे। अउ मैं तोला का कहूं? तोला अपन समधी नी बोलहूं जी। अब कइसे तबीयत हे बेटा तोर? ठीक हे बाबूजी। अरे, ये तो समझदार हो गे हे, पहिली ले बाबूजी बोलत हे। देख भाई, मैं राजा के बिहाव किरण संग तो कर देहूं, फेर राजा कुछु कमाए धमाए नहीं। कमाहूं ना बाबूजी, ए साल फर्स्ट ईयर करत हंव, अगले साल सेकंड ईयर करहूं, ओखर बाद फाइनल करहूं, ओखर बाद कमाहूं ना बाबूजी। हाँ, तो 2 साल का करबे बे? त ते तो कमात हस। वाह। जय राम। हे भगवान, सबके जुगाड़ लगा दे हस, मोर जुगाड़ कब लगाबे? तोरो जुगाड़ हो गे झिरलिटी बेटा। तरसाना।